ले लिया ना बैग, लेट होण लाग रहा हूँ। चल मेरा है ना, मेरा ऑटो टाइम पा हो, लिकड़ गया तो फिर 1 घंटे लेट हो। नू बताओ, ये धक्के खाणे हैं कदे ऑटो में, अर 10-15 हजार की नौकरी है, के बचत हो अपने? कुछ भी कोन्या। काल नै छोरी भी ब्याहणी है, 10-15 हजार में काम चाल जाएगा? रसोई के खर्चे भी पूरे ना होते, जोड़ांगे के? तो एक बात बता ना, ये बढ़िया नौकरी मिलती कोन्या, इसने छोड़ के बैठ जा, के खावांगे? ये जो किमे मिले है वो अपना गुजारा तो हो रहा है ठीक ठाक। दूसरी कंपनी देख लो किते, एक कंपनी जड़ रखी है आपके। वो कहा करें, ठोड़ पड़्या पत्थर भार्या हो सै। इब दूसरी कंपनी में चल्या जाऊंगा तो और मन्ने काम तो ना आंदा, इसे कंपनी का काम आओ। काम क्यों ना आता? ट्राई करके तो देखो, काबिलियत है आप में इतनी तो, मन्ने भी बेरा इस बात का। और नू देखो ना, मेरे भी सारे सपने ना अधूरे रह गए। ये झोपड़ी सी में रहने लाग रहे हैं, और कित मैं आ रही हूँ और कित रहने लाग रही हूँ, तो देख लो। कुछ सपने इसे हों जिनमें पूरा करण खातर टाइम लाग जाए, और फिर मैं तेरे ते दूर थोड़ा हूँ यार, करूँगा तेरे आस्ते आस्ते सपने पूरे। आस्ते आस्ते उम्र लिकड़ गई, मैं इस ढूंढ तै बाहर ना लिकड़ ली हूँ। मैंने एक दिन नू कही थी, अगर मैंने शॉपिंग करवा लिया, उस दिन आज खर्चा कोन्या, आज अगली बार करवा दूंगा, और इब ती आज ती भी आपने नाम नहीं ले लिया है। तो घर देख के चलाना पड़े है ना, ये तनखा जितनी मिले सारा काम इसे में करना है। वो तो तेरा हाथ में है, तू किस बल चलाओ किस बल ना। मैं तो नाटता तो कोन्या किसी चीज ने। फिर नाटते भी कोन्या, हाँ भर के ना फिर नाट जाओ, और वो के हुआ है? ये सारा टाइम इन बातां में काटेगी। चले जाऊँ मैं ऑफिस, ना इसने भी छोड़ देंगे। ऑटो में क्यों, बाइक पर चले जाओ ने। तन्ने बेरा है ना, तेल कितना महंगा हो रहा है। इब जित 100 रुपया तेल लगाऊंगा, उठे 10 रुपया में चला जाऊंगा। कितनी बचत हुई? 90 की बचत हुई ना। अगले महीने तेरी शॉपिंग कर ली उस बचत में। ये बचत कर करके शॉपिंग करवाइयो, मैं तो टाल कर दूंगी बस। चल ठीक सै, गुस्सा बन जा। ठीक, जाऊँ मैं। के बात भूल गई? याद रखा करिए। राजू, गाड़ी उड़े कित खड़ी कर दी तने इतनी दूर? आगे रोड पाट रहा था जी, के करता? अरे शॉर्टकट है। पर फिर यो कित के लिए आया? देखिए कितनी गंदगी है अड़े। जी जल्दी पहुंचाएं घरां, बता तो दिया शॉर्टकट है। जल्दी पहुंचेंगे, इतनी गंदगी में इन्फेक्शन और हो जाएगा। ना जी, इसी तो कोई बात ना है, लुगाई पाथें इस गोबर ने। यो गाम नहीं सुधर सकता कद्दे भी। जी मन्ने गया गाल कह राखी सरपंच ताई। 11 बज गए, सॉरी 9 बजे आनी थी, लेट होगी, क्या दिक्कत होगी? बाबू राम राम। राम राम स्वीटी। ठीक है बेटा? हाँ ठीक हूँ। और नू बता, आने में कोई दिक्कत तो नहीं हुई? दिक्कत तो घणी हुई है बाबू। यो किसा तो नौकर राख रख्या है, बेरा नी कित कित के ले आया है मन्ने, और गाड़ी भी बेरा ना कितनी दूर खड़ी कर दी। राजू, क्या कह छोरी? जी वो रोड पाट रहा था, क्या करता फिर? तू कदे कोन सुधरे। ईब तो इस छतरी ने हटा ले। तो जी आपने ऑर्डर दिया था मेरे सिर पर रखने। अरे छाया ही पे हटा ले। दिमाग नाम की चीज ना है के, जिसी शक्ल है उसे काम करे है। बेटी, मैं सोचूं इसे गुजारा हो रहा है, हटाना ना हूँ मैं इसने। इसने तो हटा ही दे बाबू। जा कर ले काम अपना। ठीक है, पानी लेके आऊँ मालकिन। और पानी भी ना प्याओ के इब मने? नू बता, और बेटी, पढ़ाई पूरी होगी? होगी बाबू। तन्ने कोन बेरा, तेरे बिना मैं बिल्कुल अकेला था। इब तू आ गई ना, तू मेरे धोरै रही है। इब मैं अपने आप सारा काम संभाल लूंगी, तू चिंता ना करे बाबू। बेटी, इब तू आ गई ना, इब मैं तेरा ब्याह भी करना है। ओहो बाबू, इसी के तावल है? इब तो मैं घरां बड़ी हूँ, तू मन्ने उल्टी काढण की सोच रहा है। बेटी, कोई बाप कोन चाहवे अगर उसकी बेटी उससे दूर होवे, लेकिन रिवाज दुनिया का करना पड़ेगा। तो मालकिन पानी। के है यो? ओ मूर्ख है, नू लाग रहा पानी। माखी उड़े थी, मालकिन के ऊपर बैठ जा बाहर। दिमाग देख ले, छतरी बैग गेल ले हांडा है। ओ, अकल तो पैदल है, बैग धरियो। इसमें मालकिन का सामान है। तू छोड़ दे, जा। मेरी मालकिन खातर है पानी, आप खातर कोन था। मैं ना पीती, ले जा इसने उल्टा। ठीक है जी। बेटी, एक काम कर, तू बाहर थक के आई है, तू फ्रेश हो, मैं तेरा खाणा लगवा ल्यूँ हूँ। ठीक है बाबू। ठीक है बेटा। राजू, खाणा लगवा मैडम के लिए। हाँ मालिक। खाणा लगवा दे छोरी खातर। ठीक है जी। ठीक है। ये पी लो जी। तू जा, अपना काम कर, जमा नी सुध रहे हो। आरओ का था जी। माँ। हाँ। वो कॉलेज की फीस दे दो, कल शाम ने भी कही थी मन्ने थारे ते। कॉलेज की फीस? तेरा बाबू भी चला गया, मेरे तड़के ध्यान ना रही। अर बार माँ, पूरे कॉलेज में बस मेरी फीस लेट होवे है, अर इब की बार तो वो न्यू बोले, जे तन्ने फीस टाइम पर नहीं दी तो नाम काट देंगे हम। कोई बात नहीं, शाम ने तेरा बाबू आ जाएगा ना, तो मैं कह दूंगी। मेरे ते जितने उनने दे राखे थे, जोड़ राखे थे, उनका रसोई का सामान ले आई। मैंने पहले कही थी कि माँ याद राख लिए, हर बार भूल जाए है तू। के करूं बेटी, तंगी इतनी चाल रही है, घर के खर्चे क्यूकर पूरे करूं, न्यू ए समझ में ना आती। रसोई का खर्चा काढ़्या है, तेरी फीस रहगी। तो फिर माँ के जरूरी है पढ़ना? थम न्यू ए मेरे गैल लाग रहे हो, मैं नाम कटवा ल्यूँ हूँ। ना ना बेटी, नाम तो क्यों कटवावे है, पर दिखे मन्ने भी इसा ए है, हालत घर की इसी हो रही है, तेरा नाम कटेगा जरूर, आज नहीं तो काल। तू चिंता ना करे, तेरा बाबू आ जाएगा ना शाम ने, जब मैं बात करूंगी उनते। माँ, वो किताब भी लेके आनी थी, अर एग्जाम सर पे हैं, मैंने इस बात की भी कई बार कह ली। तन्ने तो कह ली बेटा, वा तो बात मेरे ध्यान थी। फिर कापी तन्ने जो लेके आनी है ना, उसके तो रपिये मैं तन्ने दे दूंगी, वो तो तू ले आइए। बाकी फीस के तो इतने ना बने रपिये। कापी कोनी माँ, किताब लेनी है, और किताब थोड़े में थोड़े ना आ जावे हैं, किमे 1000-1500 रुपये तो उनके भी लगेंगे। हाँ, वो उतने तो मैं दे दूंगी, 1000 रुपये तो मेरे धोरे धरे हैं, वे तो तू ले जाइए। कापी ल्याणे, किताब ल्याणे, तन्ने जो ल्याणा है ना, वो तो ले आइए। फीस का तो आप न्यू कहो थे घर के सामान खातर दे के गए हैं। नू ना कहूँ थी मैं घर के सामान ती, मैं नू कहूँ थी घर का खर्चा या रसोई का खर्चा काढ़ लिया मन्ने, या बात कही थी। हाँ, वो रसोई का सामान ले आई ना मैं उसका, तो इब उसके फीस के कोन्या थे, नू कहूँ थी मैं तेरे ते। कोनी माँ, फिर मन्ने किताबां के आप आज दे दो और फीस तड़के दे दियो। फीस तो मैंने तेरे बाबू तै कह भी राखी है कि इस नौकरी ने छोड़ दो, कोई 10-15 हजार में तू नू देखे ना काम चाल जाए के, पर तेरा बाबू भी सुनाई ना करता। मैंने कितनी बार कह ली। काम तो ना चलदा माँ, लेकिन बाबू भी बेचारा के करे, वो अपनी तरफ तै कितनी मेहनत करण लाग रहा है कि वो आपां ने खुश राखे, सारे अपने शौक पूरे करे। फिर मेहनत की तो बात है ना, जब इतनी मेहनत करे तो किते और भी तो नौकरी मिल सके। 15 हजार की करे नौकरी आड़े, 25 हजार की भी नौकरी, 25 हजार में म्हारा महीने का खर्चा भी चल जाए, मैं बचा भी लूंगी। ये 15 हजार में मैं सोचूं जोड़न की भी, और आगे वही बात है, तू भी तो स्याणी होण लाग रही, तेरा भी तो ब्याह करना है, सारी चीज सोचनी है। कोई नहीं माँ, देखांगे वो भी। और आप कहो ना कि देख ले और किते, इतना आसान कोनी होंदा एक जगह ते नौकरी छोड़ के दूसरी जगह पकड़ना। बाबू कोशिश तो करने लाग रहा है। कोशिश कित करण लाग रहा है? कोशिश करे तो नौकरी कोनी मिले ना। इन कत्ती जड़ पकड़े बैठा कि इस नौकरी पे रहूंगा मैं, और किते नौकरी करूं कोनी। मैंने कह भी ली कितनी बार, अरे और दूसरी जगह शहर है, इतनी बड़ी बड़ी नौकरी है, कंपनी है, फैक्ट्री लाग रही है, उड़े चले जाओ, पर नाम कोनी लेता। बाहर किस तरह चला जा माँ, बाबू का जी लागे कोनी अपने बिना, इस बात का थमने भी बेरा है। पैसा कमाणा है बेटी, जी लागण ने सारी उम्र म्हारे धोरे ना रहा है, कुछ दिन बाहर रह के कमा लेगा तो कोई नू थोड़ा ना हम मर जावांगे। कोई बात कोनी माँ, जितना कमावे ना बाबू, आपां उसे में खुश रहने की कोशिश करांगे। आप घणा लालच ना करा कित खुश रह जाए, सारी खुशियां का तो मन्ने गला घोट राख्या है। और मैं ना चाहती जो जिंदगी मन्ने काटी है, तू भी उसी जिंदगी काटे। कम से कम तेरी खुशी तो हम पूरी करते, इतना तो कमाई हो जाए घर में। माँ, खुश हूँ मैं, परेशान थोड़ी ना हूँ किसी चीज से, वो तो बस फीस आज देनी थी जरूरी। हाँ, मन्ने बेरा है, तेरे बाबू की बात आ गई ना तो तू खुश होगी। मन्ने भी बेरा है, जब मास्टर ते तन्नू कहा ना बात गेल आकर, रपिये तेरे नहीं भरे गए, तेरी फीस ना भरी गई है, सारी समझू मैं। तू ना बताओगी तो मन्ने के बेरा कोनी लागे। मैं माँ हूँ तेरी, हर चीज समझू हूँ, समझ में आई तन्ने? अरे घुट घुट का जीना है यो, बस दिन काट रहे हैं अपने, काट लेंगे। तो माँ बुरा टाइम कट जाएगा, इतनी परेशान बुरा टाइम, बुरा टाइम में इस घर में मैंने कदम धरा था ना, जब तो बुरा ही टाइम चल रहा है, मेरे हाथ में रपिये ना धरे जाते। मेरे बेरा ना के के सपने हैं, आज ती एक भी सपना तो पूरा ना हो लिया है। के करांगे, अपनी जरूरत पूरी होने लग रही है, सपने सबके पूरे ना होया करें। बस, ये ज्ञान दे लिया हो ना, तो जा, मैं तेरा बाबू आ जाएगा, कह दूंगी, तेरी फीस भर देगा, उसका ब्योंत होगा तो ना, तो मन्ने भी ढोबरे मांजने पड़ेंगे किसे के। मन्ने बेरा है, यो नौबत आओगी। अरे, वो टाइम थोड़ा ना है, आज खर्चे के महंगाई कड़े ते कड़े जा ली, नू देखे ना तू, पर सोचते ही ना कोई भी। मन्ने गला घोटना पड़ रहा है अपनी खुशियां का। तू जा। ठीक है माँ, याद करके बात कर लियो। हाँ, वो पैसे तो ले जा। ले। अरे ले आइए याद करके। ठीक है माँ। रवि, ये देख्या कर यार, ये साथ की साथ उठवा दिए, फर्श में काम आ जाएंगे सारे। करवा दूंगा अंकल, इनकी सलाह तो नुए कर रहा था, मैं कहा उरे एक रोड़े कुटवा दूंगा। हाँ, एक भीतरले कमरा में पड़ जाओगे फिर। मजदूर लगा कर इन्हें सारे ने कुटवा कर भीतर गिरवा दे। या ही सलाह अंकल। वो शायद हो सके आज मैडम भी आ जाए, तो वो आके उसने गंद गुंद नहीं सुहा होगा, वो आके अपने पे चिल्लाओगी, के फायदा उस चीज का। जिद्दे मैं कहूँ, इन्हें सारा ने साफ सुथरी ढाल करवा दिए वाण तो पहले, ठीक है? ठीक सै अंकल, दो मजदूर और बुला लूंगा और इन्हें भीतरे करवा दूंगा पहला, जब मैडम आवे है तो। क्यों, शहर तै आई है, इब आके देखेगी ना, तो उसने अच्छा कोन लागेगा। और वा उरा अपना राउंड मारे, उससे पहले कोशिश कर, चाहे मजदूर और लगाने हैं, मिस्त्री लगाने हैं और इसने क्लियर करवा दे सारा ने, ठीक है? आज करवा दूंगा अंकल। हाँ, बाकी एक काम और था। ये सरिये अगर काम नहीं दे है ना, इन्हें उतरवा के नए सरिये लगवा दे उरे से। हाँ, नए मंगवाने पड़ेंगे अंकल। अरे, एक रेती का ट्रक और मंगवा ले। चलो, मैं जो सामान, मेरे तो लिस्ट भेज दी मेरे व्हाट्सएप पे, मैं फोन कर कर भिजवा दूंगा सामान। और मैं दूसरी साइड पर जाकर आऊँ, क्यों उठे भी काम चल रहा है ना। आहो, देख लियो, ले जाया उड़े भी। हाँ, मैं उसने संगवा आऊँ एक बार जाकर पूरा। और क्याहें की जरूरत है? आओ, एक दो मजदूर और कहूँ दूंगा, दिक्कत सी चल रही है थोड़ा, पेमेंट वाला और करवा दे उनका गला है। ठीक है, पेमेंट की मैं आज बाबूजी तै करके बात और सांझ करवा दूंगा उनकी, ठीक? और वो भीतर ओड़ा उसमें टाइल टूल वाला भी करवा देंगे गला सिस्टम तो। तो टाइल तो वो बाबूजी जो अपने डिजाइन देंगे, जिद्दे ते ले आवांगे। ये नू हम वो मिस्त्री भी पाया था मैंने, परसों आ रहा था, इसका तो यार दोस्त था वो मिस्त्री वाला। हाँ, तो उसने मिस्त्री तै बात करके रख, वो कद की कह है, मैं बाबूजी तै करके बात और इसका करवा दूँ टाइलां का। हाँ, ठीक है। कर लेंगे फिर। हाँ, और ऑफिस की भी साफ सफाई करवा दिए थोड़ी, हो सके। हाँ, वहाँ अंदर आओ तो कल ना अपना पे आंगली नहीं उठे कि भाई। ना, ना, सारा काम ऑफिस वाला तो रेडी है जमा। चल ठीक है, फिर मैं जाया हूँ दूसरी साइड पे, हाँ? इतने, मैं इतना आड़ा देख लूंगा। बाबू। हाँ बेटा। मैं एक बार फैक्ट्री में जाके आऊँ हूँ। बेटा, क्या करेगी फैक्ट्री में तू? बाबू, कितने दिन हो गए ना, फिर मेरा घरा टाइम पास होता, उड़े संभाल लूंगी काम। बेटा, उड़े वर्कर है काम करणिये, और तू परेशान हो जाएगी। वर्कर काम करेंगे, संभालना तो हमने ही पड़ेगा। नौकर छोड़ रखे हैं अभी ने, तू अपने एसी में आराम कर भीतर। बाबू, मन्ने ना करना आराम, मन्ने काम करना है। बेटी देख। मालकिन, मैं भी आ गया, आपका बैग। चल ले चल, जाऊं बाबू। देख ले बेटी, मर्जी है तेरी। मैं संभाल के आऊँ। ठीक है। राजू। हाँ मालकिन। एक काम कर, तू पर्स मन्ने दे, और तू आड़े ही रह, मैं खुद चली जाऊंगी। तो मालकिन, एकले किस तरह जाओगे? क्यों, मैं जा नहीं सकती? मैं बाहर देश में पढ़ के आ रही हूँ, तो मैं आड़े फैक्ट्री ते ही नहीं जा सकती? गाड़ी की चाबी दे। बैग में है जी। ठीक है, तू आड़े रह। जी, मैं भी एकला करूँगा क्या फिर आड़े? हो गए तैयार? हाँ, हो गया। लो आपका बैग। बैग हो गया तैयार। हाँ, नू कहूँ थी मैं। हाँ। सृष्टि की फीस भरनी थी कॉलेज की, कितने दिन हो लिए, बार बार मास्टर इस तै नू कह हर क्लास में तै भी काट देवे हैं और नाम काटण की कहवें थे। कितने दिन हो लिए, ऊपर ही लेट फीस भी लागेगी और नाम काट दिया तो फिर घरा बैठ जाएगी छोरी। तो तन्ने बेरा तो है, जो मेरी तनख्वाह आई थी, वो मन्ने तेरे हाथ में दे दी थी ले आके। फिर घर के खर्चे, तनख्वाह के कई लाख दो हाथ में, घर के खर्चे भी तो, रसोई का लिया ही, मन्ने नू थोड़ा ना बेरा, तो मेरे कत्ती दिमाग पे तो उतर गई, आगे की फीस भी भरनी है। तो तू चिंता मत ना करे, जो मैंने ओवर टाइम कर रखा है ना, उसकी मैंने कही थी बाबूजी तै, मन्ने जरूरत है। आप कहो जब रुपये मिल रहे हैं, बिना कहे रुपये नहीं दे सकते वे। ये अच्छी बात है, बार बार कहना पड़े है। अरे मालिक ना भी तो नू देखता होगा, अगले भाई काम करने लाग रहे हैं, वर्कर हैं, काम कर रहे हैं, तो इन टाइम पे पैसे चाहिए, घर के खर्चे भी चालते होंगे। पर ना, कहनी पड़े, मैंने हजार बार कह ली, इस नौकरी ने छोड़ दो, छोड़ दो, कि मना धरया हूँ मैं। भागवान, वो अपनी मर्जी। फीस वाली याद है कि कोनी थारे? बाबू पे फीस लेनी थी, बाबू फीस दे दो मेरी। वाह, बात कर रहे थे बेटा, आज करूँगा मैं कंपनी में बात, दिखावा आ रही होगी पेमेंट तो ले आज आऊंगा। करोगे बाबू? काल देनी थी फीस, और हर बार मेरी फीस लेट जावे है। तो के करूँ बेटा, कही थी मैंने उनसे। फिर कही थी। अरे तो आज का नाम ले यार, किसे की जेब में तै मैं क्यूकर काढ ल्यूं? जेब में तै क्यूकर काढ ल्यूं के? अरे बार बार, बार बार वे बात मन्ने कहनी पड़े हैं। तो मैंने कह दिया, आज दे देंगे भाई, ना देंगे तो मैं फिर टोकूंगा। कोई बात कोनी। टोके जाइयो, ठीक है? उठे जिद्दे तो बात पूछूंगा। ना टोकण पे लाग रहे हो, सारी जिंदगी टोका टाकी में काट दी उनने अपने आप। अरे हजार बार उसने दिखा रे, गरीब सा ब्योंत है इनका, हैं, कि माँ लाख रुपये कोना देते वे, अक म्हारे महीने में भी बचत रही रहोगी। 15,000 रुपया में हम सारे घर के खर्चे लेकड़े कुछ भी ना, और उधार मांगने पड़े वे न्यारे। तो आपां ने बेरा अपनी के पोजीशन है, उनने कोनी बेरा। फिर बताओ ने, तनख्वाह बढ़वाओ अपनी, बिना बताए काम चाल जाएगा के? उनके ऊपर बैठे रहो, अगर वे रुपये देंगे जब घर में रुपये, जब राशन पानी म्हारे घर में आओगा, ना चूल्हा भी नहीं जलता, इसा टाइम भी काट दूं मैं। आपां घर ने करां हां ना, उनका आगे नहीं कर सकते। क्यों नहीं कर सकते? काम करो, कितने साल हो लिए, इतने तो उनने भी दिखता होगा ना। उनकी 2 मिनट लागेंगी, झोला ठा र जा भाई। हाँ, तो अच्छी बात है, अच्छी बात है। झोला ठा के उड़े तै लिकड़ लोगे तो कित और तो काम कर लोगे, कित और तो काम पकड़ लोगे। तन्ने अपने घर की सिचुएशन देखी है ना, जब 2 दिन घर में बैठ गया तो सारा संतुलन बिगड़ जाएगा। मैं भी तो न्यूए लाग रहा हूँ, अरे ओवर टाइम करण लाग रहा, क्यां खातर करूँ हूँ? इस ओवर टाइम का के फायदा है, जब हाथ में नोट ना धरे जा, के फायदा है उस ओवर टाइम का? अरे कितने कितने जुड़ गए होंगे ओवर टाइम के आपके, हैं? वे रुपये भी खर्चे में काम आओगे, जुड़ा कोना कि मैं संदूक में बोझ के ना धर दूंगी। आगे छोरी का ब्याह भी करना है। और तू, इतने तो हो रहे हैं ना, इसकी फीस भर जाएगी बे। तो माँ क्यों लड़न लाग रहे हो? मेरे बाबू, कल दे दियो आप फीस। मेरे धोरे कोना रे, एक भी रुपया कोना, मन्ने तेरे ते बताई थी ना तड़के भी, अक मेरे धोरे कोना। तो के करोगे माँ, पीसा का सारा सामान तो है घर पे। तू तो समझती कोना, या सारी समझे, कहो है ना काल दे दिए, आज ले आऊंगा सांझ उन पर, फिर दे देंगे इसकी, तड़के भर देगी। मन्ने भी तो अपने कपड़े लत्ते ले आने थे, इस्ती भी दिवाने थे, वे भी कोना, उनके भी रुपये कोना। तो माँ कपड़े अक बिसर थोड़ी ना आप ही अपने पे कपड़े बिसर क्यों ना है? पर आस पड़ोस की सब देखूं, सब ने देखूं मैं। नई नई बणठण का चालण लाग रही है, इब करवा चौथ आओगा, होली का त्योहार आण लाग रहा है, बेरा नी के के चाहिएगा उनमें, खर्चे क्यूकर पाड़ोगे, नू बता दो। अपने पे इतने कपड़े सैं ना, आपां पहर सकां। जितनी गुदड़ी उतनी लोगां की रीस। मैं तो गुदड़ी बिछा बिछा के छिक ली। लोगां की रीस नहीं करनी चाहिए, समझी? लोग तो के बेरा कौन के अरे जी तो म्हारा भी के ल्याओ है। तो तू जी लेगा या जिंदगी, मेरे तै कोना जी जाती। घुट घुट के मरूं मैं इस घर में, घुट घुट के। तो और मन्ने नू बता, मैं बिक जाऊं के, और इसके बाद के करूं? काम तो करण लाग रहा हूं। मन्ने ना बेरा, मन्ने पैसे चाहिए और कुछ ना चाहिए। मेरे तो इस घर में भी ना रहा जाता। अरे देख के ना ऐसे, मेरे बारे में कोई ना देखता। अरे मैं क्यूकर जीने लाग रही हूँ। चल ठीक सै, मैं करूंगा बात, दिखां और कंपनी में भी जे किते बन गई तो बात। जाऊं ही मैं। जाओ। आज तो याद है, ना तो भूल गया है। हाँ, भूलूं, झूठ बोले जाओगे। आ जा माँ। सर, यो सरिया तो और मंगवाना पड़ेगा। हाँ, तू मन्ने बताई थी, रवि ते भी कही थी कि मेरे तो लिस्ट बना के भेज दियो, मैं मालिक ते कह के मंगवा दूंगा। और ये थोड़ा मिस्त्री ते कह के जल्दी करवाओ इसने, क्यों बाबूजी के रोज फोन पे फोन आऊँ, दाब पड़ रही मेरे पे भी। इसका काम कराना बहुत जल्दी जरूरी है। मशीनरी आऊंगी, फिर अपना काम चालू करेंगे। सर, चिंता मत करो, जितने भी अपने वर्कर लाग रहे हैं ना, इन तो सारा तो कह राखी है, बाकी या साइट पूरी होने के बाद फिर दूसरी साइट पे भी जाना है। उस पर भी नुए गादड़ माच रही है। मैं नू सोचू हूँ, अक आपां ने कोई उलाहना ना मिले। बाबूजी ने जो अपना भरोसा है ना, अपना भरोसा कायम रहे, ना तो वो तन्ने बेरा है प्राइवेट सेक्टर का, 2 मिनट लाऊंगे झोला ठुआन देनी। जिद्दे कहूँ काम पर गौर करो, दो मिस्त्री काम नहीं देंदे, उठे चाहे चार मिस्त्री लगा ले, वो काम चल जाएगा, लेकिन जो उन्होंने टाइम कहा है, वो टाइम पर क्लियर करो। ठीक है सर, चिंता मत करो। और मैं नू और कहूँ था, जो अपना यो भिवानी काम चल रहा है ना, हाँ। तो वो लगभग कंप्लीट हो गया है, फिर उनके पेमेंट भी करनी थी। पेमेंट की मैंने एस्टिमेट बना के बाबूजी धोरे भेज रखा है, उनका थे 1-2 दिन का टाइम लगेगा, उसमें हो जाएगा फिर। हाँ, और एक चीज़ का ध्यान और रखिए, ये वो उनकी लड़की आ रही है, वा हो सके कदे भी अपने उरा आ जाए, तो थोड़ा मिस्त्रियां कह के, लेबर तो कह के साफ सफाई रखियो थोड़ी। ठीक है। ठीक है। हाँ। कोई दिक्कत कोनी, हो जाएगा सारा काम। और तो नमस्ते मैम। नमस्ते। एक बार आइए। ठीक है। आराम से बात करिए। हाँ जी मैम। बाबू ने कही थी कि 50 साइटां पे काम चल रहा है, तो काम किसा चल रहा है? काम सही चल रहा है जी, मतलब नू लगा लो, सारी साइटां पे 100-100 आदमी छोड़ रखे हैं। देख राहुल, मेरे बाबू ने यो बिजनेस बहुत मुश्किल तै खड़ा करया है, इसमें कोई कमी नहीं आनी चाहिए। जी, क्यां ना दिक्कत आओ थी, जब मतलब आप इतना पैसा लगाने लग रहे हो, तो फिर म्हारा वर्गे वर्कर क्यों कमी आने दे, नू बताओ। मैं भी यही उम्मीद रखूँ हूँ। एक बात और। हाँ जी। ये कौन थे बाहर जो तेरे ते बात करें थे? अच्छा, ये तो नरसिंह सर थे यहाँ पे, 25 साल तक काम करने लाग रहे हैं अपनी कंपनी में, बड़े सर के साथ में। और कित के हैं ये? बौंद के है जी। हाँ जी, तो आप है ना, मतलब, चिंता मत करो। देखो, जड़े भी जितना भी रुपया लगाना है, बाबूजी ने बता राखे है कि भाई, कम से कम भी 3-4 करोड़ एक साइट पर लगने चाहिए। ठीक है, तू जा, तेरा काम हो गया। मेरे लायक किमे और सेवा तो बता दियो जी। ना, कुछ बात होगी तो मैं बुला लूंगी। ठीक है जी। बन गई है। राजू। हाँ मालिक। कितनी बार लगेगी चाय में? बस 1 मिनट। न्यू तो चीनी कितनी गेरूं? 2 चम्मच। 2 चम्मच। जल्दी लेके आ। ले आ, ले आ। एक, दो। अरे लिया। लिया मालिक, ये लो अदरक वाली चाय। राजू। हाँ। मैं देखण लाग रहा हूँ, आजकल तू हरामखोरी बहुत करे है। ना मालिक, ऐसी कोई बात ना है। ना तो कोई काम टाइम पर नहीं करता। और देखिए, तू कप भी नहीं लिया। तो और किस तरह लिया करें? प्लेट आया कर नीचे इसका। तो मालिक, तम के प्लेट में घाल के पियोगे, कप में तो पियोगे। अच्छा, ठीक से। कहते तो स्ट्रॉ ल्या जो, वो पियो। अरे नू बता, तने चीनी गेरी क्यां में तै है? मालिक, वो छोटा डब्बा था ना दो सींग आला, उसमें था। अरे मूर्ख, वो नमक का है। नमक का है? चीनी का डब्बा बड़ा है। अच्छा, मन्ने के बेरा, चीनी वाला डब्बा भारा लाग्या, उठ्या कोनी मेरे पा, मैं कहा छोटा डब्बा में भी चीनी होगी। तू एक काम कर, किते और काम देख ले, हमारा पिंडा छोड़ दे। मालिक, न्यू ना करो। ना। मालिक, मेरे नौ बालक सैं, भूखे मर जाएंगे। कौन तेरे मेरा पे दया करो, आज आज गलती होगी। ना, तू रोज गलती करे है, खड़ा हो। नमक के रुपये मेरे काट लियो जी आप। मानो, मालिक, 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 मानो, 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 मालिक, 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 मानो मालिक, मालिक, मानो, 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 मानो तो, मानो, मानो, मानो। तो बात सुन ले। हाँ। आगे गलती कर दी ना, हाँ। तेरे बाहर के पर्चे काट दूंगा। ठीक है जी। ठीक है। और मालिक, एक बात और थी, होली आने लग रही है, मेरी पगार बढ़ा दो। जो काम का ऐसा वो कर ले, के कह है, पगार बढ़ा दे। जो रुपये हैं ना, उन काटूं और का, ये रोज के नुकसान करे है, इन्हें कौन तेरा बाप भरेगा? मालिक, गरीब आदमी हूँ, थोड़ा तो रहम दिखाओ। मेरा तो पीला राशन कार्ड भी कट लिया, गेहूं भी ना मिलदे कोटे में तै। तू मेरे कान ना खावे, जल्दी और चाय बना ले, मेरा खरा मुंह हो गया। जा। बेरा कोनी किस घड़ी में पल्ला पड़ा था ये मेरे, कोई काम तो नहीं करता। आज आण दे छोरी ने, करके इसकी बात, इसका पत्ता ही काटूंगा हटते। राम राम चाची। राम राम। किस ढाल तैयार हो रही है? किते जाने की तैयारी के आज? हाँ, आज तन्ने बेरा है, आज मैं फिल्म देख के आऊंगी। फिल्म? हाँ। चाचा दिखा के ल्याओ के? और पड़ोसी दिखा के ल्याओगे? चाचा ही तो दिखा के ल्याओगा तेरा। आज घणे दिन मां हाँ भरी है। बाकी या तो अच्छी बात है, चाचा फिल्म दिखा के ल्याओ, पर मेरे तो जची कोनी। तू तो रोज कहंदी हांडी जा गलियां में, तेरे चाचा आज नू ल्याओ है, वो ल्याओ है, पर किते जांदी हाथ नहीं चाची तू। तेरे से मारूंगी थप्पड़ खींच के ना, बकवाद करण लाग रहा है। आज तो मैं पक्का जाऊंगी, घणा ही तो बता दी, आज तो पक्का दिखा के लाओगा, मन्ने बेरा है। इसा भला कोनी चाचा, अरे 1 घंटा के पाछे देखूंगा ना, तो भी उरे बैठी पाओगी चाची तू। हाँ, कलम हुए, तू तो अपशगुन बोल जा, देख्या है ना ऐसा। आज तो मैं जाके मानूंगी, कुछ भी हो जाइयो। अरे इतनी आया क्यों ना? कही तो नू थी मैं जल्दी आ जाऊंगा। माँ। टाइम भी लिकड़न लाग रहा है। हाँ। आया नहीं के बाबू, मैं भी तैयार हो ली, कितनी देर होगी थमने, मेरे जी ने बिछा रखी थी। मन्ने तो तेरी छुट्टी करवाई भी और फिर तेरा बाबू ना आया, बेरा ना कित रह गया। फिल्म का तो टाइम भी तो खत्म हो जाएगा फिर। तो फिर एक बार फोन कर लेते थे हम, उरे खड़े। फोन कोनी ठाया, फिर मैं सोची ले रास्ते में होंगे। आज तो बाइक भी ना लेकर जा रहे थे। इब के करोगे? फिल्म लगी ने 1 घंटा हो गया। करना के है, और थोड़ी देर बाट देखूंगी, अगला शो देख लांगे इसके पाछे। अगला शो देख लोगे, आधा शो निकले पाछे इंटरेस्ट आ जाएगा उसमें। अरे, इब एक तो तीन होगा, फिर पाछे भी तो होगा। अच्छा, अगली देख लोगे। हाँ। कर लो एक बारी फिर। तू फोन मिला के देख ना, मिल जा तो इब। तो फोन लेके आऊं? हाँ, तू मिला के देख ले एक बार। बेरा कित रह गए, हमेशा की तरह आज भी झूठ बोला होगा जरूर। रोज झूठ बोले जावे हैं। नमस्कार मैडम, आप यहाँ? वही मैं पूछ रही हूँ, आप यहाँ अकेले क्या कर रहे हो? भाई, ये बेजुबान है, मच्छी है इसमें, उनको दाना डालता हूँ डेली। आप यहाँ कैसे? मैं बस आपके पीछे आ गई, और जब तै मैं आई हूँ, आपने फॉलो करन लाग रही हूँ। मन्ने फॉलो करो हो? इसा मेरे में के है जी, मैं तो आपका कंपनी का एक छोटा सा वर्कर हूँ। अगर किमे काम था तो बेरा भेज दो, मैं आ जाऊँगा। मन्ने आप तै वो काम था जिस खातर मन्ने खुद चाल के आणा पड़या। इसा के काम हो गया जो कि आपने उरे तक मेरे पीछे पीछे आना पड़ गया? देखो नरसिंह, मन्ने घुमा फिरा के तो बात करनी नहीं आवे, मैं आपने साफ साफ बता दूं। बताओ जी, की बात? मैं आपने पसंद करूँ। मैडम, के बोलने लाग रहे हो आप ये? मैं जो बोलण लाग रही हूँ, सही बोलण लाग रही हूँ। आपने बेरा है ना, मैं आपके बाबूजी का कितना वफादार एम्प्लॉय हूँ, और आप इसी बात करो हो। आपकी वफादारी देख के ही तो आप पे दिल आ गया। आपका दिल तो आ गया, मान गया मैं, लेकिन आप मेरे बारे में जाणो भी हो, मैं हूँ कौन, मेरा बैकग्राउंड के है, मेरी फैमिली में कौन कौन है? आपके बारे में मैंने सब पता कर लिया, और मेरे इस चीज़ तै कोई फर्क ना पड़ता कि आपकी शादी हो रही है, बच्चे हैं, मन्ने इन चीज़ां तै कोई फर्क नहीं पड़ता। मैडम, आपका फर्क नहीं पड़ता होगा, लेकिन हम मिडिल क्लास के लोग हैं, म्हारे फर्क पड़े है। म्हारी तो एक बार शादी होगी ना, बच्चे हैं, उसे में जीवन पूरा बीत जाए। तो फिर मैं कब कहूँ हूँ अक उनने छोड़ दे? मैं तो बस इतना कहूँ कि मेरी गेल भी शादी कर ले। माफ़ करना मैडम मेरे को, मैं यो काम नहीं कर सकता। मैं मेरी घरवाली ने, मेरे बच्चा धोखा नहीं दे सकता और ना उन्हें धोखा में रख सकता मैं। आप किसी बात करो हो नरसिंह? मैं जो आप सुनो हो ना, वो ही बात करने लग रहा हूँ। माफ़ करना जी मेरे को, मैं नहीं कर सकता ये। मेरा तो अगर आपके पिताजी ने पता लग गया तो मेरे तो बच्चे और रोड पर आ जाएंगे, मन्ने भीख मांगनी पड़ेगी, इसलिए माफ़ कर दियो जी मन्ने। मैं उनते खुद बता दूंगी, आपने किसे ते डरण की जरूरत ना है, मैं आपकी गेल हूँ। मैडम, हाथ मत पकड़ो जी, मैं क्षमा चाहूँ हूँ, मैं यो काम नहीं कर सकता। मेरा नाम भी स्वीटी है, और स्वीटी का दिल जिस चीज़ पा आ जा, उसकी चाहे कितनी बड़ी कीमत हो, वा उसने पा कर रहेगी। नरसिंह सर भी ये तो उरै आंदे कोनी, 2-3 दिन हो गए, दूसरी साइट पर जा रहे शायद, है ना? हाँ, बताऊँ तो थे, उस दिन कहूँ थे, वो और परली पर जा आऊँगा एक बारी, और मेरे उस दिन कह के भी गए थे। ये पे यो भी काम लगभग हो ही गया है, तो पेमेंट तो इसकी भी करनी पड़ेगी। पेमेंट खातर तो ये कहने लग रहे थे, मिस्त्री भी कहूँ थे, और न्यू कहा था, बोले, एक का तो छोरी का ब्याह है, और उसका भी किमें सोच लेंदा उस खातर भी। तो फिर मैडम तै कर लेंगे बात, ये न्यू बाबूजी तो आंदे कोनी। मैं तो न्यू सोच रहा था, नरसिंह अंकल तै कह देंदा उड़ै जाके। नरसिंह अंकल तो आंदे तो कोनी, नहीं भाई, मैडम तै कह के ना, जब उन तै कर लेंगे बात, अक भाई के कितना कुछ मतलब सै तो अपनी कंपनी का मेंबर वो भी। हाँ, या तो है ले। हाँ। और मैंने तो बात भी करी थी। हेलो, हाँ भाई, हाँ, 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 यो ही है। हाँ, हाँ, यो बैग भी ले आइए। ठीक है। तो कोई दिक्कत कोनी, न्यू कम से कम भी 11 लाख रुपये तो होने ही चाहिए। हाँ, इतना। गरीब भी है वो भी अंकल, है ना? गरीब के, जमा ए गरीब सै। हाँ। झोपड़ी वाला सिस्टम वर्गा काम सै। और मेरे ती तो दूसरा मिस्त्री कौन था, सुनील है, वो कहने लग रहा था, बोले, ना तो किसी को मांग्या करता और लिया भी कोनी करता, इसका तो यो भी दुख सै। रवि भाई, गरीब आदमी की याए तो उम्र सै, अगर वे किसी पर रुपये मांगेंगे ना, तो कहेंगे भिखारी सै ये। गरीब आदमी होना ना मरण आला ए काम सै। अरे अमीर आदमी सै ना, ये जमा ए देख के राजी कोनी, ये तो कटा घणी सै उसते। अरे या बात कोनी, बाकी न्यू है अपने मालिक सही है, ये इस चीज़ में बढ़िया, मतलब गरीबां का साथ देवे है, दिक्कत तो करते ही कोनी किमें। हाँ, या तो है ही ले। मालिक। राम राम मालिक। आ जाओ, बैठ जाओ। राहुल। हाँ सर। शाम किस तरह बैठे हो? वो काउंटिंग चल रही है जी। अच्छा, वो बता, काम कुम ठीक चल रहा है ना? काम कति सही चल रहा है जी, टेंशन ना लियो आप। रवि। हाँ जी। आज तू हिसार जाइए, अपनी जो पेमेंट रह रही है 30-40 लाख रुपये, वो सारी इकट्ठी करके लेनी है। टेंशन ना लियो जी, बिक जाऊंगा जी मैं। और राहुल। हाँ जी। इब तू सुन, आड़े होली की छुट्टी है और सारे वर्कर छुट्टी करेंगे, तन्ने आड़े रहना है। ठीक है जी, कोई दिक्कत कोनी। मालिक, फिर होली की छुट्टी में चल जाऊँ घरां? हाँ, तू चला जाइए। ठीक सर, वो सैलरी? दे देंगे सैलरी, टेंशन ना लिया कर तू। और बात पता, सैलरी आगे रह है। सर, फिर वो नरसिंह सर बोल रहे थे कि जिस तरह ये भी या होली आ रही है, तो जितने वर्कर हैं, इन तै कुछ मतलब गिफ्ट की क्या होते हुए? ये छोटी मोटी बात मेरे तै ना बूझ्या कर, तू संभाल लिया कर, दे दिए। न्यू है ना जी, मैडम आण लागी, तो इब पहले तो आप आया करते जब किमे दिक्कत ए कोनी थी, फिर ये मैडम अपने हिसाब से काम कर रही है ना। कोई बात कोनी, मन्ने कह राखी है, मखा नरसिंह अपना ईमानदार आदमी है, 25 साल तै वो ये काम संभाला है। बाकी तुम दोनों ठीक हो, ठीक है ना? तो जो अपने वर्कर ने देना है, दे दियो। ठीक है जी, कोई बात। चल, अपना एक आगे साइड देख। ठीक है जी राम। ठीक है? ठीक है जी। संभाल दियो है। ठीक है जी। देख्या? देख तो लिया मन्ने तो। ये मालिक साहब देख लेना, जो थम किमे करो ना, वो कर रही जाओ। अरे मालिक वाली तो बात मानूं सूं। हाँ। वो मैडम वाला रे, वो कदे वाह ही नहीं माने। ना मैडम, फिर के कहो, जब मालिक ने बोल दिया तो। अरे घणा ना सोचा, तन्ने हिसार जाणा है, जाया तू। और बाकी मैं उस तै बोल दूं सुरेश तै, वो मिठाई भी ले आओगा और किमे न्यू कैश कढवा ले आओगा, है ना? हाँ, या तो कैश तो मैं भी ले आऊंगा, वो उसमें तो कर लियो ना। उसमें तो क्या होता है यार, वो तो अलग पेमेंट सै। पुष्पा। हाँ, तू कौन है? मन्ने तो तू ना पिछाणी। तू मन्ने ना जानती, पर मैं तन्ने बहुत बढ़िया ढाल जानू। तू इसी कौन है तू? मैं गरीब सी हूँ और मन्ने तू बढ़िया ढाल जाणे। मेरे तो किते अखबार में भी फोटो ना आते। नरसिंह जिस कंपनी में काम करे है ना, मैं उस कंपनी के मालिक की बेटी हूँ। मालिक की बेटी? चलो, चाह पाणी प्याऊंगी आप ती। मन्ने चाह पाणी कुछ ना पीना, मैं कुछ और काम आई हूँ तेरे धोरे। मेरे ते के काम है? पर मैं तो कुछ कर भी ना सकती। तू सोच, मैं खुद चाल के जब तेरे धोरे आई हूँ, तो कोई खास काम होगा। हाँ, या भी बात है, इतनी अमीर घर की छोरी और मेरे धोरे आई है तो कोई तो वजह होगी। बता के वजह है? मैं नरसिंह ते प्यार करूँ। दिमाग खराब है के तेरा? वो मेरा आदमी है और तू किस ते प्यार करने लाग रही है? एक शादीशुदा, मेरे एक छोरी भी है जिसका काल मैं ब्याह भी कर सकूँ हूँ। तू चाहे दो थप्पड़ मार ले, पर या सच्चाई ना बदल सकती। और फिर कौन सी किताब में लिख रखा है कि शादीशुदा ते प्यार ना हो सकता? कौन से सपने में जीण लाग रही तू और कौन सी दुनिया में? नरसिंह मेरा आदमी है और खबरदार, जबान काट दूंगी जब मेरे आदमी का नाम अपनी जबान पर ले भी आई तो। देख पुष्पा, मन्ने सारा बेरा है जिस हालात में तू है और जो जिंदगी जीने लाग रही है। मैं तेरी जिंदगी की काया पलट कर दूंगी। के कहण लाग रही तू? मेरी जिंदगी की काया पलट और तू कर देगी? भगवान ने ना कर पाया, मेरे तो कर्म इसे हैं, तो तू कोई सौदा ही कोन्या। यो मौका भगवान ने ही दिया है, और किस्मत बार बार दरवाजा नहीं खटखटाया करे। तू समझ इस बात ने, तेरी जिंदगी बदल जाएगी। तेरी छोरी किते बड़े कॉलेज में पढ़ेगी, बढ़िया रहना सहना, बढ़िया घर, गाड़ी, सब कुछ होगा तेरे धोरे। मेरा जी करेगा ना, मैं उड़ै मेरी छोरी ने पढ़ाण लाग रही हूँ। ये फालतू बकवास ना करे, रास्ता दिखण लाग रहा, जा, जड़े तै आई ना उड़ै चली जा। क्या कीमत है तेरे पति की? 50 लाख? के बोलण लाग रही तू? मेरे पति की तू कीमत लगाण लाग रही? 70 लाख। चल, 1 करोड़, 1 करोड़ रुपया दे दूंगी तन्ने, पर इसतै फालतू मेरे धोरे भी ना है। तन्ने कुछ टाइम चाहिए सोचण खातर, तो ठीक है, सोच समझ के बता दिए। 1 करोड़ में डील पक्की। बात तो मुकरिए मतना, मैं 1 करोड़ चाहिए मन्ने, मैं अपना पति तेरे ती देण ने तैयार हूँ। मैं म्हारी शादी तै पहला तन्ने 1 करोड़ रुपए दूंगी। डील पक्की। अर नरसिंह ने मनाना तेरा काम है। वो तू मेरे ऊपर छोड़ दे। कुछ भी करूँगी, मनाऊँगी जरूर। क्या की सोच में बैठी? आ गई? हाँ। या मैडम इसी आई, माथा खा लिया। लो, पानी पी लो। मूड ठीक है आपका? ऑफिस में किसे तै झगड़ा तो ना होया? ठीक ठाक हो ना? ना, कोई बात कोनी हुई। तो सारा ऑफिस खुशी खुशी काम करण लाग रहा था। के बात है? अच्छा, तू बता, तू मेरे ते कितना प्यार करे है? के बात सै, किसी बावली बावली बात बता, तू कितना प्यार करे मेरे ते? घणा ए करूँ हूँ, तन्ने बेरा कोनी। अच्छा, जो कुछ मैं कहूँ, वो सारी बात मानेगा ना मेरी? तो आज ताईं मानता आया, और किसकी माननी है? कुछ मांगूंगी, देओगे ना? अरे बावली, ये जो किमे करण लाग रहा हूँ, ये सब किमे तेरा ए सै। अपनी बात तै मुकरियो ना फिर। मुकरूँ कित सूं, के बात? तू बात सै वा बता ना। बात या है, आप दूसरी शादी कर लो। के कह है? दिमाग खराब हो लिया के? अक सठिया गया, जूं जूं उम्र बढ़े है, जूं जूं दिमाग तेरा ढिसड़ता जाण लाग रहा है। तो आप किसी बात कर, इब आपने थोड़ी देर पहले नू कही थी, तेरी सारी बात मानूंगा मैं, फिर इब क्यों ना? अरे तो मानण की बात हो, वा मानण है। ये दूसरे ब्याह का के? तेरे छोरी सै, शर्म कर ले किमे के बोलण लाग रही। फिर मन्ने दिक्कत कोना, तो आपने के दिक्कत है, नू बताओ। लुगाई ने दिक्कत होया करे, और जब मन्ने दिक्कत कोनी तो आप क्यों परेशानी ठा रहे हो इतनी? आप कर लो दूसरी शादी। मैं एक तलाक तक कोनी करूं, तन्ने दिक्कत ना होगी, मन्ने दिक्कत सै, मेरे छोरी भी सै। फिर छोरी है तो के हो गया? पर आप दूसरी शादी कर लो। मन्ने कह दी ना, एक तलाक तक कोन्या करूं, और जो चीज मांगे, वा सारी चीज देण ने तैयार सूं। मन्ने और कुछ ना चाहिए, मन्ने बस यही बात चाहिए कि आप दूसरी शादी कर लो। तेरे कित तै बहम बड़ गया हो? किसने के पढ़ा दिया तेरे ते? कौन पढ़ावै था मन्ने? मेरा खुद का दिमाग है। यो एक भी। अरे लुगाई के तो नू करया करे, किसे दूसरे का ना मन्ने देखी है तू कदे और किमे, और तू खुद नू कहे दूसरा ब्याह कर ले। तेरी लुगाई इसी कोन्या, तेरी लुगाई खुद चाहण लाग रही है। फिर तू आज चाहवे है, ठीक है, पाछे फिर रोवेगी। आगे पाछे किसने देख्या है? आप मेरी बात मान लो ना। मैं भुगतण ने मैं तैयार हूँ, जो कुछ होगा मैं आगे करूँ। अर हम दोनों भाण बण कर रवांगे। आपने दिक्कत कोना आण दूँ मैं किसी भी चीज की। तू मन्ने नू तो बता दे, एक म्यान में दो तलवार खटियाई सके कदे? जब एडजस्ट कर सका ना, तो तलवार हो जाऊंगी, ठीक है? तेरा हो लिया माथा खराब, मेरा करे मन्ने, ठीक है? मन्ने जी तेरे ते एक बार नाट गया ना, नहीं करूं तो नहीं करूं, ठीक है? चाह बना ले, साइड दे, दिमाग मत खाओ मेरा, खड़ी हो ले उठ। ब्याह कर ले दूसरा। ये नए नए, दिन पर दिन नई नई डिमांड, किमे न किमे, किमे न किमे। किसके धोरे बैठी जिसने तेरे ते या शिक्षा दी है? कौन शिक्षा देगा मन्ने? कौन देगा शिक्षा? हद की बात सै, ब्याह कर लो इस उम्र में। अरे किमे शर्म कर ले थोड़ी बहुत। माँ, उठ जाओ, रोटी खा लो। मन्ने ना खाणी। क्यों ना खाणी रोटी आपने? 2 दिन हो गए आपने कुछ खाए। कह दी ना, मन्ने ना खाणी। खड़े हो लो, रोटी खा लो, तो आपकी तबीयत खराब हो जाओगी माँ। होगी तो हो जाएगी, मरूंगी थोड़ा ना। तो आप बालक थोड़ी ना हो, इसी जिद लगाण लग रहे। और आप मेरे बाबू ने किसी और गेले देख सको हो? मन्ने तो कही है ना या बात, अक शादी कर लो, तो क्यों ना मानते इस बात ने? तो माँ, आप आज कहो हो, कल नै इसे बात पर लड़ाई चला करेगी घर में। तम क्यों बाबू बेटी एक बात ना टारो? आज ठीक है, कल ना बात बनेगी। जब मैं सारी बात बनाने तैयार हूँ, मैं दोनों ने देख कर राजी हूँ, तो थमने के दिक्कत हो रही? मेरे नू समझ में ना आ रही। मैं खुद कहूँ हूँ। आप आज कहो माँ, कल ना कहोगे या बात, कितनी बार बतावां आप तै? बस, मन्ने ना खानी रोटी, कह दी तेरे तै। खड़े हो लो, जिद नहीं करा करा, खाना खा लो माँ। मैं ना खाऊं बस। के चाहो आप कि घर में कोई और औरत आ जा आपकी जगह पे? मेरी जगह पे क्यों आओगे? मैं छोड़ के थोड़ा ना जाऊं सब किमे। मैं आड़े रहूंगी, ठीक है? और मैं नू चाहूँ तेरा बाबू दूसरी शादी कर ले, वे दोनों बेशक रह ले, मन्ने कोई दिक्कत कोनी है। कोई बात कोनी माँ या आपकी। चुप रह तू, और अपना काम कर ले, जा, और ले जा अपनी रोटियां ने भी। खड़े हो लो, मैं उरे धर के जाऊँ और खाना खा लियो। मैं ना खाऊं, ठा ले जा इसने। खाई तेरी मम्मी ने ना रोटी? बाबू, मैं तो समझा के छक ली, जमा ना खांदी माँ, एक के जिद पड़ रही है। इसके के दिमाग में चल रहा है, इसका समझ में क्यों ना आंदी ये बात? बालक हो तो समझा दे बाबू, मैं के समझाऊं इस बारे में? चल कोई ना, मैं देखूं, दिखा। ठीक है बाबू। खड़ी हो, क्यों इतनी जिद पकड़ ली है? रोटी खा कर लेंदी। मन्ने ना खानी रोटी। अब तो तेरी लड़ाई मेरे ते है ना, मैं हूँ तेरा सब तै बड़ा दुश्मन। इन रोटियां ने के बिगाड़या, ये तो खा ले। तू मेरी बात जब ती ना मान लेगा ना, मैं रोटी तो बहुत दूर की बात है, पानी भी ना पीऊँ। पर कोई मानण की बात हो आदमी, वा मानण है। तू तो उस बात पर जिद पकड़े बैठी है जो नहीं हो सकती। क्यों नहीं हो सकती? नू बताओ मन्ने, क्यों नहीं हो सकती? कोई सा काम है जो आदमी पूरा नहीं कर सकता? और आदमी जो चाहे वो कर सके। शादी तो करनी है, और वो शादी भी आपके बस की कोन्या के? तो पागल, तू समझ क्यों नहीं रही बात ने? जो मैं समझाना चाहूँ उस चीज ने सोच तू, अक यू क्यों नाटे है? मैंने सोच ली, इब आपने अपना जवाब देना है मेरे ती। मर जाऊंगी पर रोटी नहीं खाऊंगी। छोड़ दे इस जिद ने बावली, किमे ना धरया। और जे तू घणा ए दबाव देगी तो मैं मजबूर हो जाऊंगा। आज तो तन्ने वा राजी लागे है, अब थारी जिंदगी ठीक बीत जाएगी, दोनों भाणा की ढाल रह लोगी। थारे दोनों के चक्कर में मैं अर सृष्टि पिस कर रह जावांगे। तू नुए चाहवे अक मैं भी दुखी हूँ और अपनी छोरी भी दुखी हो। क्यों पिस जाओगे तुम दोनों? अरे जब वा भी अपनी छोरी मान के इसने रहोगी और मैं, मेरी तो है। तू बता, क्यों जिद पड़ रहा है? उसके आण तै तन्ने नू बेरा है, अपनी जिंदगी कितनी खुशियां तै कटेगी। म्हारा जड़ै जी करेगा ना, जितने बड्डे घर में, खानदान में जी करेगा, हम अपनी छोरी का उस घर में ब्याह कर सकांगे। मेरे सारे सपने पूरे हो जाएंगे, मेरी बेटी के सपने पूरे हो जाएंगे, और गैल गैल तेरे भी। वह बड़े लोग हैं और उनकी जिंदगी, उनका रहन सहन देख्या है तन्ने। चल, तेरी मान ली, मैं लिया है उसने, वह इस घर में एडजस्ट हो जाएगी? एडजस्ट क्यों ना, जब अगली खुद कहण लाग रही है अक मैं इस घर में रह लूंगी, तो फिर आप इतना क्यों सोचण लाग रहे हो? खुद कहवे है, मान ली मन्ने। तू तेरी जिद के कारण और तेरा लालच है ना, इस लालच के कारण तू म्हारी बाप बेटी की जिंदगी क्यों खराब करण लाग? कड़े खराब कर दी थारी और जिंदगी गल तेरी भी तो लाग रही है, मन्ने तेरी भी चिंता है। मेरी जिंदगी की मत सोचे तू, मैं सोचण लाग रही हूँ, जो मैं देख सकूँ वो तू नहीं देखता। तू कुछ नहीं देख रही, बस तन्ने यो लालच लालच दिख रहा है और कुछ नहीं। तन्ने तेरे ये जो वाहियात के सपने हैं ना, क्या ये पूरे करने दिख रहे हैं बस, और कुछ नहीं। हाँ, तो मेरी जिद लगा लो, चाहे मेरे वाहियात के सपने लगा लो, चाहे कुछ भी है, मन्ने अपने सपने पूरे करने हैं बस। हाँ, की बात समझ लो। पुष्पा, मान जा, मैं तन्ने ठीक कहूँ हूँ। तू यार एक कोनी, नू देख, चार चार जिंदगी खराब हो है। मेरा के होगा, तन्ने सोची है कदे? मैं आप तै दूर थोड़ा ना जाऊं हूँ, मैं आपकी आंखां के आगे तो रहूंगी। यो ए तो रोना है, आंखां के आगे रहेगी। मोट लूंगा। मैं सहन कर लूंगा ये चीज। मैं सहन करण लाग रही। मैं जब आपने दूसरी लुगाई गेला देख कर राजी हूँ, तो आपने क्यों दिक्कत हो रही है? मेरे नू समझ में ना आती। मैं खुश हूँ ना, तो मेरी खुशी में तो आपकी खुशी होगी। फिर आप क्यों मना करण लाग रहे हो कि मेरी खुशी खातर इतना भी ना कर सकते आप? तो तन्ने अपने मन में पक्की कर ली, अक मन्ने यो काम कराना, नहीं मानना? आप हाँ भर दोगे तो पुष्पा मान जाओगी, ना तो मरण ने तैयार है बस। पुष्पा, हाथ जुड़वा ले, छोड़ दे इस चीज ने। आप इतने क्यों करण लाग रहे हो, मैंने समझ में ना आती। हाथ मैं कोणिया ते जोड़ लूंगी, आप मान जाओगे? आप क्यों ना मानते? मैं इतनी देर तक गिड़गिड़ान लग रही हूँ, इतने दिन तक कहने लग रही हूँ, पर आप मेरे बारे में ना सोचते। मैंने देख लिया, कोई बात को नहीं, मैं ना सोचूं। चल। मैं भी पानी आलू कुछ भी ना खाऊं, एक दाना भी ना लूं मैं। क्यों मन्ने मजबूर करण लाग रही? अरे, जिस तरह नू दिखण लाग रहा, स्यामी कुआ है, इसमें पड़ते ना आदमी मरेगा, और फिर तू उस चीज की जिद कर रही। चल। ये तेरी सोच है, कुएं में पड़ेगा अपने आप तो कौन कुएं में पड़ेगा? जब मैं साथ खड़ी, आपने उस कुएं तै बाहर काढण वाली भी मैं हूँ। हाँ। फिर क्यों पड़ोगे आप, नू बताओ। ठीक है पुष्पा, जिस तरह सोच ली ना, यो कुएं में गिरना है, तो मैं भी गिरण खातर तैयार। तेरी खुशियां में मेरी खुशी। ले। सच्ची? इब तो रोटी खा ले। अपनी बात तै मुकरोगे जी ना कदे, रोटी खवा कर फिर मन्ने नू कह दो अक मैं शादी ना करूं। आप मेरी कसम खाओ, आप शादी कर लोगे ना? हाँ, तेरी कसम पुष्पा, कर लूंगा बस। इब तो खा ले। स्वीटी। हाँ बेटा, घूमे फैक्ट्री में? जा आए। राजू, दीदा कोनी, चाल्या कदे? चाय बना लिया। यार, थक क्या इसे? देख भी लिया करे। दो बार पी ली रही मैं। बाबू, की राख राख्या, इन्हें बदल क्यों ना देता? बेटी, मैं इससे खुद परेशान हो लिया, सारे काम अटपटे करे है। नू बता, अपने वर्कर ठीक काम करे? सब ठीक काम करे हैं। बाबू, एक बात और करनी थी। बोल बेटी। मन्ने शादी करनी है। अच्छा, ए बेटी, मैं तो बहुत राजी होया सुन के। उस दिन तो नू कह थी, अक बाबू मैं ब्याह ना करूं। पर आज नू कहूँ, मन्ने ब्याह करना है और मन्ने छोरा भी देख लिया। ठीक है बेटी, ले ब्याह तो करना ही है। फिर नू बता, कौन है वो? चाय। ले बेटी। बाबू, तू उसने कति अच्छी ढाल जाणे है। मैं? अपनी कंपनी में काम करे है, नरसिंह। स्वीटी, किसी बात करे तू? वो अंकल धोले डाढ़ आला। अपनी हैसियत देख, अपना बंगला, कोठी, कारोबार, अरे कोई एक वर्कर है। वर्कर नहीं जी, उम्र देखो उसकी। तू बीच में ना बोले। मालकिन, 2 साल में उसकी पेंशन बन जाएगी, 58 साल का हो रहा है वो। बाबू, प्यार में ना तो हैसियत देखी जाती और ना उम्र देखी जाती। तो बेटी, यो किसा प्यार है? तू जाणे के उसके बारे में? मैं सब कुछ जानू हूँ। बेटी, वो शादीशुदा है। एक छोरी भी है जी उसका। मन्ने सारा बेरा है। और तेरे मान छोरी हो रही उसका? बाबू, किसी बात करे तू, कौन से जमाने में जीवे है? तन्ने नू कही थी ना, अक तेरे हर सपने पूरे करूंगा, तो ये तेरी बेटी का यो ही सपना है। ये तो करूंगा, लेकिन ये के बात, अक ओड़ आदमी के लिए तेरा ब्याह कर दूं? बेटी, मेरी बात सुन, मैं तेरा खातर अच्छा लड़का देखूंगा, बहुत बढ़िया। बाबू, वो अच्छा ही है, जब मेरे पसंद आया है और मैं ब्याह करूंगी तो बस उसते ही करूंगी। मालकिन, म्हारे गांव में भी एक छोरा 70 किल्ले है, कहंदे तो बात करूं। राजू! तू चला जा राजू आड़े ते। जी, कब ले जाने की? ले जा, ले। ले। मन्ने ना पीनी। तू चल जा आड़े ते। जा। बात करोगे उससे? 70 की। बेटी, एक बार फेर सोच ले। बाबू, मन्नै सब सोच समझ के यो फैसला करा है। अर फेर तन्नै तो राजी होणा चाहिए, तेरी बेटी शादी करण लाग री है। बेटी, राजी होणा चाहिए, लेकिन नू देख, उसके पहली औरत है। अर बेटा, एक म्यान में दो तलवार कदे कठ्ठा कोनी आवे। तू उस बात की चिंता ना करे। बेटी, मैं एक बाप हूँ, अगर मैं चिंता नहीं करूँगा तो कौन करेगा? आज तू प्यार में आंधी हो रही है, लेकिन काल नै बहुत पछताओगी। बाबू, बाद की बाद में देखांगे। अर बेटी, नू भी देख, मेरे तै बड़ा उम्र में वो। मन्नै इब बताई ना कि प्यार में उम्र अर हैसियत कुछ नहीं देख्या जाया करे। चल ठीक है बेटा, तू मेरी लाडली बेटी है अर मैं तेरे मोह में आंधा हो रहा हूँ। अगर तेरी याए मर्जी है ना, तो मैं खुश हूँ। राजू। आप अंदर जाके सो जाओ, उरे मैं सो जाऊंगा। ना जी, इब तो जित रहूंगी, आपकी गेले रहूंगी। आपकी ठाट बाट की जिंदगी रही है, अच्छे ऐशो आराम मिले हैं आपने, आप उरे एडजस्ट नहीं कर पाओगे। अंदर पंखा है, उरे पंखा भी कोनी। जब ये ऐशो आराम देखती तो आपकी गेल ब्याह ही ना करती। तो आपने अपनी जिद पूरी कर ए ली। गरीब की या जिंदगी हो, पैसा आला कुछ भी कर सके, जो आपने आज करके दिखा दिए। और जिसा आपने बेरा, मैं इस रिश्ते तै पहले भी खुश नहीं था और आज भी खुश नहीं। मैं सब समझूँ हूँ। अचानक जिंदगी में ये हलचल हो जा तो इंसान के समझ में ना आया करे के करना चाहिए और के नहीं। मैं आप पे कोई दबाव ना बनाती। शादी करना मेरी जिद थी, यो रिश्ता आगे बढ़ाना आपकी मर्जी तै बढ़ेगा यो आगे। मैं आप पे कोई दबाव ना बनाऊँ। ये तो दबाव बनाओ, मर्जी हो या ना हो, लोगां की नजरां में तो आपां पति पत्नी बने गए। फिर भी मैं नू ये चाहूँ, आप जिस माहौल में तै उरे आए हो, उस माहौल खातर आप उठे सो जाओ। बस इस बात की जिद मत लगाओ। मैं सारे ठाट बाट छोड़ के आपकी गेल नू ना आई कि आप तै दूर रहूं। तो आप उरे सो जाओ, मैं नीचे बिस्तर लगा लूँ, उरे ना। आप आड़े सो जाओ, मैं नीचे सो जाऊँ। आपने नीचे नींद नहीं आओगी? आदत पड़ जाएगी। तो कह्या करे ना, अक नारी जे अपनी जिद पे आ जाए ना, तो कुछ भी कर सके। आज देख, इन दोनों की जिद के कारण एक हंसता खेलता परिवार बलि चढ़ गया। माँ, इब तो राजी होगी तू? हाँ, राजी हूँ, राजी क्यों ना होंगी? राजी तो तन्ने भी होना चाहिए। बैठ जा, बैठ, बैठ, बैठ। होएगी। देख अपना नया बेड। होएगी माँ राजी, तू ये सब तो चाहवै थी। हाँ, तो इसमें तेरी भी खुशी है, मेरी भी खुशी है। पैसा पाणा कोई गलत बात थोड़ा ना, दुनिया कमावै है। अर मन्ने तो बिना ए कोई मेहनत भी ना करनी पड़ी, बिना ए कमाए इतना रुपया मिल गया, इतना रुपया मिल गया मन्ने। माँ, पीसा पाणा कोई गलत बात कोनी, लेकिन रिश्ता की भी सोचनी चाहिए इंसान ने, सारी ढाल की चीज देखनी चाहिए। मेहनत का पीसा अलग होवै है। देख। Our new कमाणा। बस, ये मेरा मूड है ना, बहुत अच्छा है। मैं नहीं चाहती कि मेरा मूड कोई भी खराब करे।